मेरे ताऊ जी के सम्मान में ताली बजाएं। क्या उम्र है आपकी? लगभग 65-70 क्रॉस। क्या बात, 60 साल की उम्र है। मैंने आधार कार्ड नहीं देखा, लेकिन उणियारो केवे 60 बरा वेगा या फिर लगट गई है। 60 बरी उम्र में गौ माता में इतो पावर है। देखो, 60 बरा भी उठ गया है न। कई देखो, 60 बरा महात्मा गांधी वार्ड नंबर 36 में भर्ती है। जीं रे नलकी घाल्योड़ी, ऑक्सीजन लारू नी आवे जो फूंफाड़ा करे हुतो हुतो। यार थे तो 60 में पूगोला ही कोनी, थाने तानसेन मार नाख्या, गोडा दे दिया गोडा। आज आंरो पावर क्यों है कि यार घर में गौ माता है। अरे नाचणा आ गया। नाचणो कोई बुरी बात नहीं है। बड़े लोगों ने लिखा है, सोने को रगड़ने से कीमत कम नहीं होती, सोने को पत्थर पर घसने से कीमत कम नहीं होती, और जागण में नाचने से, ताली बजाने से, जयकारा लगाने से इज्जत कम नहीं होती। आ कोनी थाने कोई गांव बारे कर दे, राते जागण में क्यों नाचता? अरे ब्याव बंदोलिया में घणा ही कूदा, कोई लाव र कोई लखण। ये आंधो वियोड़ो हाऊ, देर देवर जेठ हगळा भेळा कूदे, 20-25 जणा लड़दा वियोड़ा, धूड़ा उड़े, रिपिया फेंके आंधा वियोड़ा खाली भी वीडियो कैसेट चक्कर में। ए रिपिया फेंके जका कुण है? ए जाजी वाळा फूफो जी है। अब फूफो जी खांगो वियोड़ो, रात रा रिपिया जका हगळा फेंक दिया अभी बंदोली में। सुबह बैठो जेब में भाड़ो कोनी जको झाला देवे मोटरसाइकिल नांदड़ी भाटा माथे। पैसा बनाड़। वो के थारो बाप तेल गलायो बनाड़, रात खांगो वियो ही क्यों बंदोली में? राते हगळा रिपिया जका फूफो जी फेंक दिया, सुबह कोई बनाड़ी फाटक माथे पटक दियो, जाजीवाळ जाणो हाथ में कोनी, उठूं झाला दे डंपरां के। इसलिए नाचणो कोई बुरी बात नहीं, लेकिन नाचें आप सभ्यता से। ब्याव बंदोलिया में देखा कई जगह रिपिया रा दुपट्टा उड़े, प्लीज संस्कारित। अब घणो ही ब्याव बेटा रो है, पण गाना गंदा लगावे, ढकण खोल दे। अरे तो भला मिनख, घणा ही भगवान का भजन है। सुबह बेटा ने घोड़ी माथे बियाण दियो और घोड़ी पीर वी ने बेटो बींद बण्योड़ो माथे धके गाणो, गंडकड़ो खा जागो। जणा बीने जेसीबी माथे बियाण दे, घोड़ी माथे कुत्तो खा जाए, जणा यूं कर हाइड्रो में लटकाई दे, करेन में घाल परो, वो बींद बण्योड़ो है जो। उठे गियो तो भाई फेरा खावे चौरी में, बारे गाणो चले, बिट्टू जेल करा देगी, जण रोवण परणायो। वो तो खुद आसाराम जी कन पीरियोड़ो है। तो लाव है र कोई लखण, प्लीज अपनी संस्कार को बचाएं, अपनी संस्कृति का ध्यान रखें। महापुरुष गांव गांव, ढाणी ढाणी तक जा रिया संस्कार को परिचय करने, परिचय देवण वास्ते कि अपना संस्कार बच्या तो सनातन बचेलो। लोग अपना माथे गलत गलत कमेंट कर रिया, क्यों कर रिया है? आपां में फूट है, फूट। आपां में एकता कोनी, अपनो सनातन धर्म बहुत खोखलो होतो जा रियो है। आज महापुरुषां रे माथे गलत गलत लोग कमेंट कर रिया, क्योंकि आपां में कांई कोनी, एकता कोनी। अरे मैं तो जहां भी जाता हूँ खुला बोलता हूँ कि जिस दिन एक हो गया मेरा भारत, उस दिन आसमान डोलेगा, एक दिन पाकिस्तान भी सर उठा के जय श्री राम बोलेगा। इसी बात के मैंने सात मुकदमे लिए हैं, सात मुकदमे इसी बात के कि आप ऐसा क्यों बोलते हो? बोलूंगा, जब तक सनातन धर्म जीवित है तब तक बोलूंगा, मेरे अंदर सांसें हैं तब तक मैं संतों के साथ हूं, क्योंकि मेरे भारत के संस्कृति के सूरज की कभी शाम नहीं होने दूंगा, मेरे संतों को, मेरी गौ माता को कभी गुमनाम नहीं होने दूंगा, अपने प्राण छोड़ दूंगा चौराहे पर, लेकिन मेरी गौ माता को बदनाम नहीं होने दूंगा। इसलिए साहब, अपनी मर्यादा और अपने संस्कार कभी ना छोड़ें। जिन खेतों में बारिश नहीं होती, वहां की फसलें खराब होती है, जिन घरों में संस्कार नहीं होते, वहां की नस्लें खराब होती है। दोनों मुट्ठी बंद करके बोलेंगे, जय जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम। हर गली, हर घर में यही नारा, जय श्री राम। बहुत बहुत धन्यवाद। ये नांदड़ी है साहब, यह इतिहास बनता है। भाई साहब थोड़े देखो, भगवान की कृपा, यार भगवान की कृपा कणे हो जावे, किन टाइम हो जावे, कोई पतो नहीं चाले। जी, थोड़ी मॉनिटर बढ़ाएं। भगवान की कृपा देखो किन टाइम हो जावे। भगवान हेलो मार कोनी आवे, भगत मैं थारे घरे आ रियो हूं। भगवान कोई रूप में अपने घरे आ जावे। एक भिखारी को रूप धारण कर भगवान भगत के घरे पधार जावे। उन समय आपां यदि आपणे हाथों दो दाणा भी दे दां तो सजनों आपणो आशीष मिल जावे। भगवान कुत्तो बण अपने घरे आ जावे। अब कई मन में सोचता वेला, भगवान अता है कि कुत्तो बण भी आ जावे। हाँ, भगवान कुत्ते रा रूप में नामदेव जी रे घर गया। रोटी नामदेव ने पकाई, रोटी कुत्ते ने उठाई, पीछे घी का कटोरा लिए जा रहा। प्रभु लूखी मत खाओ, थोड़ा घी तो लगाओ, मुख अपना क्यों मुझसे छिपा रहा। तेरो मेरो इक नूर फिर काहे तू मजबूर, तूने शकल बना दी श्वान की, मुझे ओढ़नी ओढ़ा दी इंसान की, पत्ते पत्ते में झांकी भगवान की। भगवान कुत्तो बण नामदेव जी रे घर आया, नामदेव जी लागे लारे काई लेगा, काई लेगा? मोटोड़ो होटो काई लेगा? हाँ, थे वेता तो ली जाता। नामदेव जी रो झूठो नाम ले लियो। नामदेव जी लेगा घी की गिलोड़ी, कुत्ते के लारे घी री गिलोड़ी लेगा। अब कई लारे बैठा जका होचता वेला के लाया कुत्ते लारे घी, लेगा खुद ही खाई लेता चूरमो कर। नहीं, बाने पारख होगी, बाने परीक्षा होगी कि भगवान है मेरी परीक्षा के लिए आए हैं, दीनानाथ हैं और नाथ ने लारूं हेलो मारे, प्रभु, थे कुत्ते को रूप बणर आया हो, मैं भी तो एक इंसान का रूप हूँ और मने पहचान हो गई है कि आप भगवान हो। जणे कुत्ते रे लारे घी री गिलोड़ी देगा साहब। अब 2 मिनट सोचो, नामदेव जी जगह आपां वेता तो कांई ले जाता? वो थे बोलिया जको रास ले जाता RJ 19। दया भट्टी रे लारूं फिंचा में जो खोखरिया गूज रा तो नेड़ो को ढबजे ना। हैं? नहीं। देखो, आपरे बीच में झोली घूम रही है गौ माता की, और आज झोली में वो कीर्तिमान, वो इतिहास बणा है। मैं म्हारा ना मुंडा हूं नहीं कह्यो कि झोली में थाने कांई नाखणो है। आज मते ही तो झोली गई, मते कुण भीर करी आने, लेकिन गौ माता री झोली है, स्वतः ही रवाना हो गई। रोजीना तो मैं मांग्या करूं, झोली आवे है, झोली में नाखणो है, लेकिन आज बिना मांग्या नांदड़ी ने वो इतिहास रच दिया है, बिना कहे, बिना बोले। यदि कह देतो तो कांई वेतो। और अब मैं कह रही हूँ कि झोली आपरे बीच में है, 11, 21, 51, 100, 200, 500, 1000, 2000, जो भी आपरी इच्छा है, वो नोट ही झोली में नाखोला। टेप ऊं चेपेड़ो और अगरबत्ती ऊं बळेड़ो नोट झोली में अलाउड नहीं है। कई मिंदर आलिया में रखे, अगरबत्ती रा बागा हुई जाए, 10 रुपया हाले कोनी, झोली में लार अंधारा में नाख दे। अरे 10 रुपया थारे घर में ही नहीं हालिया तो अबे झोली में कुण चलावेलो? हाँ जी, लिए सबां कने घुमाई, बारे खड़ा, ऊभा जका कने, सबां कने। ए भेळा घालो। आ झोली किण साइड हूं आई है? लेवान दे दियो। राह चावे जका मने दे दियो। ईंका धणी मैं हां, रिप्यां का धणी थे हो। हाँ, भळे वेला देखो। एक टेवटो आयो ना कठे? बे बाई जी तीमणी दियो वो कठे? अरे झोली में ही धांधली करो। बठे ले जार काउंटिंग कर लो। आप दोनों गिणती कर लो इसकी। हाल झोली फिरी कोनी है। झोली में टेवटा अर तीमणिया नी आवजे तो कांई झोली फिरी। हाँ, परसों की बात है, हम जब चित्तौड़ तहसील में थे, चित्तौड़ जिले में बेंगू के पास में गांव है, वहां झोली घुमाई थी, एक माताराम जी ने 5 तोले का तीमणिया दिया था। और मैंने माता जी को वापस दे दिया, माता जी तीमणियो नहीं लेवां झोली में, पाछो ले लो। माता जी अड़र ऊभ गया, पाछो तो दियोड़ो दान मैं ही कोनी लेऊं, दियोड़ो दान मैं ही पाछो नहीं लेऊं। अब कांई करां, जिद अड़ गया, मैं दान लेवां नहीं, सोनो चांदी कदी लेवां भी कोनी गौशाला में। बोले तो दियोड़ो दान मैं भी पाछी कोनी लेऊं, मैं भी सती सावित्री हूँ, मैं भी चित्तौड़गढ़ पन्ना धाय की धरती में जाई जलमी हूँ, कोनी लेऊं पाछो, नहीं लियो। लेकिन 1 घंटा री समझाइश के बाद में वो तीमणियो, वो टेवटो बाने पाछो दियो। लेकिन धणी लुगाई दोनों मंच माथे आया और 60,000 का भाव सूं 5 तोला का पैसा देर गया। झोली आला घूमता ही रहो थे। हाँ। जब तक आ झोली है ना, एक पूरी झाल नी भरी जे ढबो ही मती सुबह ताई। हाँ, फिरो, थारो कांई पेट्रोल बळे, फिरो नी। भूखा हो जण रसोई जीम लीजियो, तिरा हो जण कैंपर पड़्या है। हाँ, गळा में घालो। हिंटिया तोड़न जाओगे के कपास चुगने जाओ? धन्यवाद है। आज नांदड़ी में गुरुदेव कृपाराम जी महाराज के परम सानिध्य, राजाराम जी महाराज के परम आशीर्वाद से आप और हम, देखो कितनी बड़ी बात है, बिना मांग्या दो मातृ शक्तियों ने दो मंगलसूत्र खोल के दे दिए गौ माता के लिए। ताली बजाएं एक बार पूरा पंडाल। दो मंगलसूत्र खोल के दे दिए। अब कई मन में होचता वेला ये मंगलसूत्र क्या है, चेक कर लीजिए, फैंसी री दुकान ऊं लायोड़ा कोनी है। ओरिजिनल सोने के मंगलसूत्र गळा ऊं खोलर गौ माता रे वास्ते देणो, ईरूं मोटो शक्ति रे कने त्याग नहीं है। सबसे बड़ा त्याग स्त्री के पास होता है मंगलसूत्र। और ये खोल के गौ माता के लिए दे दिया। उन सती सावित्री को बारंबार प्रणाम करता हूँ। बहुत बहुत धन्यवाद। ये दोनों मंगलसूत्र आपके मंच तक पहुंच गए हैं और जहां भी आप बैठे हैं, मैं आपके चरणों में दंडवत प्रणाम करता हूं। आपके संस्कारों को प्रणाम करता हूं कि आपने इतना बढ़िया संस्कार देकर झोली में जो आपकी इच्छा हो, जो भी आपकी इच्छा हो, वो दे देना। मर जाऊं पण नहीं मांगूं तन अपणा रे काजा, मर जाऊं पण नहीं मांगूं तन अपणा रे काजा, अर मेरी गौ माता रे वास्ते मने मांगता नहीं आवे लाजा। मैं गायों के लिए मांगता हूँ, रोजीना मांगता हूँ, महीने में 28 दिन मांगता हूँ, और करोड़ों लोग देते हैं, लाखों लोग देते हैं, खरबों देते हैं। अभी 6 महीने पहले जेतारण के पास में रायपुर, रायपुर के पास में एक लीलंबा गांव है, निमाज और जैतारण के बीच में लीलांबा कुशालपुरा के पास में, जहां एक रात में विश्व रिकॉर्ड बना था गौदान का। एक रात यानी 4.5 घंटे की रात्रि में वर्ल्ड रिकॉर्ड, आज तक इतना एक रात में दान नहीं आया। एक रात का दान था 14 करोड़ 80 लाख रुपए, एक रात में एक गांव का 14 करोड़ 80 लाख। जांका एक भाई साहब महिपाल सिंह जी राठौड़ साहब अभी सरपंच है उस गांव के, और मैं निवेदन कर्यो फौजी सरपंच साहब हूं, सरपंच साहब, गौ माता रे वास्ते जमीन नहीं है। अब लोग जमीं देर कितनी दे सके, बीघा, 2 बीघा, 10 बीघा, 50 बीघा।